પ્રધાનમંત્રી નરેન્દ્ર મોદીની અધ્યક્ષતામાં કેન્દ્રીય મંત્રીમંડળે એકીકૃત પેન્શન યોજના એટલે કે યુપીએસએને મંજૂરી આપી છે યુપીએસ આગામી નાણાકીય વર્ષ એટલે કે એપ્રિલ લાગુ થશે સરકારી કર્મચારીઓ માટે પેન્શન એ મુખ્ય ભાવનાત્મક અને નાણાકીય મુદ્દો છે જે અંતર્ગત નોકરીની સુરક્ષાના પૂરક તરીકે કામ કરે છે આ નવી યોજનાથી લગભગ તેવીસ લાખ કેન્દ્ર સરકારના કર્મચારીઓને ફાયદો થશે રાજ્ય સરકાર દ્વારા અપનાવવા માટે સમાન માળખું તૈયાર કરવામાં આવ્યું છે જો અપનાવવામાં આવે

2004 के बाद में जो केंद्र सरकार के कर्मचारी थे जिन्होंने ज्वाइन की सर्विस उन लोगों को नई पेंशन स्कीम जिसको हम कहते हैं एनपीएस में रखा गया था तो एक बड़ी आकांक्षा थी सरकारी कर्मचारियों की कि हमें एश्योर्ड पेंशन मिले और मार्केट लिंक्ड जो फ्लक्चुएशन है उससे हम नुकसान में ना जाए तो उसको ध्यान में रखते हुए केंद्र सरकार ने यह फैसला किया है कि उनके पास ऑप्शन होगा जो एग्जिस्टिंग कर्मचारी हैं इंक्लूडिंग दोज हुआ रिटायर्ड जो रिटायर भी हुई तो इसको नाम दिया गया है यूपीएस यूनिफाइड पेंशन स्कीम एम की जगह पे और इस योजना की कुछ दो चार खास बातें मैं बता देता हूँ कि ये गारंटी करती है कि जो एम्प्लॉय रिटायर होता है अपनी सर्विस पूरी करने के बाद में तो 50 परसेंट जो 12 महीने की सैलरी है पिछले 12 महीने की एवरेज मंथली सैलरी है उसका 50 परसेंट उसको पेंशन के रूप में भुगतान सुनिश्चित किया जाएगा विच मीन्स गारंटीड है